ले, सारा सब किमे न्यूए पड़्या है। आए, बाहर लिकड़। के डांगरां नै बोल्या करै माँ तू न्यू? ढंग तै नी बोल सकती? तू तो डांगरां तै बत्ती बत्तर सै। फेर एक काम कर, आड़ै गेर कै खोर अर नीर दे मन्नै। यो एक काम करूंगी, आड़ै क्यों नीरूं? तन्नै तेरा घेर का कर काई नू उड़ै बांध के आया करूंगी बच्छे की तरह। माँ, तू ये घेर के दो काम तो के कर दे है, सारा घर नै सर पर ठा ले है। एक काम कर, हाथ जोड़ूं हूँ, तू काम की टाल कर दिया कर, पर घर में शांति रह लेण दे। मैं काम की टाल कर दूं तो के गोबर खागी? 3 दिन हो ले न्यू कहती थी खिड़कियां जचा दे परे नै, पर तेरे बस की कोन्या घोड़ी, तू भीतर बड़ी रह, तेरा श्रृंगार खत्म नहीं होता। एक काम कर, जै तेरे मन नै शांति मिलती हो नै, बुला के पीला पंजा अर ढवा दे सुसरिया नै, क्यों बड़न दे तू भीतर? ठीक सै, तन्नै बता दिया, पीला पंजा आया होगा, तन्नै ठा के ले जाएगा। 70 काम हो घर में, रोटी, टुक्का, बुहारी, पोछा, सारा करूँ हूँ मैं। 70 में तो तू 75 ना करती। जमा ए शर्म ना दिखी तन्नै? स्यामी क्यों बोलै माँ के? या तो मैं बोलूं, तेरी माँ बोलती ना दिखती तन्नै? तो बड्डे बोले सुन लिया करे, उल्टा जवाब ना दिया करे। माँ के मारेगा फिर यो, हैं? ना, मेरै मरवा के होगी, होगी राजी। कत्ती। पड़ गई होगी तेरे कालजे में। तो काम ऐसे क्यों करे है तेरे लागे? अपनी माँ की किसे नै ना दिखती। सारा दिन एक तो धंधा फूको, ऊपर दिन के मार खाओ। ए, के धंधा करे न्यू तो बता दे, हैं? कुछ भी ना करती तू हरामजादी, सारा काम मैं करूं। के ठीक सै, हैं? जने यो आज थप्पड़ मारे ना, 2 दिन पहला मारे ना, तो सारा काम आगा आगा कर रही है। अब तो कर लेगी ना तू। वो ना करती। जी तो मरवा दे। दे आए कि घेटी में गूठा जा, या न्यूए चप्पर चप्पर लागी रहेगी नहीं। तन्नै क्या था इस घर का चिड़ियाघर बना के धर रखा है? देख, कद्दे देख ले, 24 घंटे ले ले रखेंगे, 24 घंटे। तू मेरे तक क्या ना, तू मेरे, ओए, हट के बच्चे उरे ना। हरामजादे, मन्नै धमका के जा। प्रीति, प्रीति। क्या हो गया? क्यों इतने रुक्के मारण लाग रहे हो? भीतर अलमारी में 7000 रुपये धरे थे। कौन सी अलमारी में? 70 अलमारी तो सै कोन्या घर नै, एक ए है। उन रुपये की तो मैं शॉपिंग कर आई, कल भिवानी गई थी। नहीं, शर्म आओ थोड़ी बहुत। तो तन्नै न्यू बेरा रुपये किस्त के धर राखे थे मन्नै। तो फिर के बात होगी? इतने तुम कमाओ हो, किस्त तो भर सको हो। और कै महीना में शॉपिंग करके आई हूँ, 6 महीने हो गए। महीना में तीन तीन किस्त आओ हैं, ये काम बाद के हो हैं। हो लिए बाद के। मैं कहूँ जब ये बात आया कर थारे कने। ये शॉपिंग शॉपिंग बाद की होया करे। रोज तीसरा दिन नया सूट ले आओ तू, इन्नै पहर के जाओ कित सै? जब किते जाणा हो, जब भी नए कपड़े पहरा करे के, के जब भी ले आया करे? तू तो अच्छा आदमी है, 2-4 हजार खर्चा के हो गया, कती जी ना आ रहा है। दुनिया के आदमी इसे से हैं, अपनी लुगाई नै कदे किते घुमा के ले आऊं, कदे किते। यार तू किसा है देखिए। फिर ये किस्त भी जरूरी है। आगे पाछे किस्त। आई, तू इतनी जोर जोर तै टिटाण लाग रही सै, बाहर तै ही सुणन लाग रही सै, हैं? आराम तै बात कर सकै सै। आराम तै बात करण लाग रही हूँ माँ, ये गुस्सा करण लाग रहे मन्नै। या आराम तै करे सै, तो वो क्यों, के बात होया करे? डट जा, न्यू सै या सै। उन्नै के कहा करे, हैं? सपण सी, आग लग रही तेरे? एक बात बताऊं, तेरी सारी सुणन लाग रही मैं, कई बार होगी। 4-5 हजार रुपये तो बरते सैं, 10 हजार बरते। गेल ना तो सुथनी कोनी थी तेरे ढंग तै पहरण की, हैं? सारी बात सही, मेरे घर क्या तो ही नहीं जाओगी माँ। हाँ। आगी ना समझ? मैं इनको फालतू नहीं, होठां पे ऐसा मुक्का मार दूंगी, बना दूंगी गुलगुला से। लुगाई तो सुई तै घर ढा दे, और आदमी पै हथौड़े तै भी कोनी ढावै। बसाण आली हो ना, तो नान्ही सुई तै भी घर नै बसा दे, लोभ करके। दादी, तेरे पै संभलती हो तो इसे संभाल ले, मैं तो हो रहा हूँ काम पर लेट। अरे मैं के मरगी सूं, जीऊँ सूं, तू तेरा काम कर जा। हाँ, न्यू बता के जी मत रह। लुगाई सै ना, पाट्या टुट्या किसा ए पहर ले, घर में टोटा नहीं आना चाहिए। आगी समझ में? यो छोरा कड़ै तै किस्त पाड़ेगा, किस पे मांगेगा इब? जब मेरे शौक पूरे ना करेगा तो इसी कमाई का आग लगाओगा के यो? शौक तेरे घर तै कर ले ना पूरे। तो ब्याह के क्यों ले आए थे? रहण दियो रे, के जरूरी थी? फिर ब्याह ले आए तो के कराई बे? छाती पे धर लिया के तन्नै? ब्याह के टाइम पे तो इतनी बड़ी जीभ काढ रहे थे कि मैं करिए बेटी, म्हारे तो कोई एतराज ना है, इब क्या हो गया? किम्मे करण ना के तू ढूंढ ना उजाड़ेगी, खप्पर भरणी, के लपर लपर बोलै सै मेरे स्यामी। देख ले, तेरा इसा हाल कर दूंगी, समझ में नहीं आगा। वो तो बेरा किसा एक ने हाल करेगी किसी नहीं। जे मैं अपनी पे आ गई ना, दिन में तारे दिखा दूंगी, फिर तन्नै बेरा पाट जाएगा मैं किसी हूँ किसी नहीं। ए तू जा ना भेड़, तेरे बरगी बहुत देखूं सूं मैं। चाल ने तू, बुड्ढी। जब पकड़ के चुटला धरती मार दिया ना बगा के, जी लिकड़ जागा। खामखाई क्यों बुढ़ापा मेरा हाथ तक खून करवावे। हाँ, ले, बनवारी, इब जाडे आ जाएंगे ना, ईंधन की कोई कमी नहीं रहेगी। काम का सिलेंडर फूक फूक कर सारा घर थोथा कर बगाया, के कट गया रे? के कट गया? कांटा लग गया। और जो घर में कांटे जामण लाग रहे हैं, उननै कौन संभालेगा? ये तेरी देश तै न्यारी फिलोसफी मेरी समझ तै बाहर सै। जो कुछ बात करे, मेरे आगे साफ साफ बताया कर, नहीं तो कोई जरूरत नहीं है बतलावण की मेरी गेल्या। ये फिलोसफी, फिलोसफी तो गई तेल लेण। घर में एक का फिलोसफी खंडारी है, वा है या बन्नो, शालू। या है ना, हाथ तले तो जा ली है, ठीक है, सर पे बैठ गया, सर पे। एक भी कह्या नहीं मानती, एक भी किसा होया करे। तन्ने के कहे यार? मन्ने तो कुछ भी ना लगता, कीड़ी तई का खुड़का कोन्या दिखता मन्ने इस घर में। पड़ा तू ही घेर में घेर में रह तू, हैं? तो के बेरा लगेगा तन्ने? कीड़ी के, के मकोड़े चाल ले घर में, तन्ने जब भी बेरा, तन्ने घुण लाग जा, तन्ने जब भी बेरा नहीं लागे। अरे घर से बाहर काम खातर लिकड़ू हूँ, घरां पड़ा रहूँ जब तन्ने दिक्कत से, बाहर लिकड़ जाऊँ जब तन्ने दिक्कत से, किसे ने बसण देगी कि ना बसण देगी? ना, मन्ने तो कोई बसण ना दिया इस घर में। नागण बन के तो मैं बैठी हूँ, मैं तो सबने डसूं हूँ। फिर सारी बात ना जाणै है, फिर क्यों खामखा सबके मुँह लागती है ढारे तू? मुँह तो लगाणे पड़ेंगे, के करूँ? घरां जो रहणा है, ये ढूंढ जो बसाणा है, लिकड़गी ना तो तन्ने टूक नहीं है, या बता दी हूँ। तू इसने बसाए खड़ी है के? तू गोवर्धन का पहाड़ ठा री है के अपनी चतली आंगली के ऊपर? डट जा, यो घर ठीक चाल रहा से, इसने चाल लेण दे। मतरिया धरती काटे, ना वा उम्र रही से, ना वो टाइम रहा से। बोल बाली तो टूक खा लिया कर मिला है ते। वे टूक भी चैन ते ना मिलते ना, हैं? वे टूक भी 70 बै रोणे रोणे पड़े हमने, आके रोटी बणा दे, जब वे टूक घल लेंगे भीतर में, ना तो कुछ ना, और अपने आप बणा खा लूं तो जब शांति से। अरे तो फिर रोंतड़ी ते तू से, सदा ए तो रोंती आई है, जिस दिन ते ब्याही आई है, उस दिन ते रोण लाग रही है। पहले मेरी माँ ने देख देख कर रोया करती, इब इन बालकां ने देख देख कर रोया। अरे तने वा तो तास तास करके जीते मारे थी, इब के चाहवै से? इब बहू की भी बलि लिया जा है के? कोई तू घणा बोल गया है, ठीक? तेरी माँ की तो अच्छी सेवा पाणी कर रखी थी, इब तू नू चाह मैं बहू की भी सेवा पाणी करूँ। अरे उसकी सेवा, उसने तो मेरी सेवा पाणी करनी चाहिए, मैं करूंगी के? तेरी सेवा पाणी के करे? खुरेरा मसले के तरह डांगर से तू। क्यों? सेवा करने की जरूरत से, चारों हाथ पां मोकली रही। सासू की कड़ मसला करे। हाँ, तेरा कोढ़ हो रहा है, तेरी कड़ मसलेगी वा, क्या हो रहा है तेरे? ओ बेदिमाग, के कोढ़ हो जब कड़ मसला करे के? हम बे, अपना काम कर लिया कर, चारों हाथ पां ऐसे का निमटा लिया कर, या जबान चलाओ, इसका फालतू थोड़ा हाथ दे ना ला लिया कर, काम चल जा। मेरे आगे खड़ी होकर लाग जा, तेरे बेरा 70 काम करूँ हूँ। 70 काम कुछ ना करता तू। अरे दिखावा दिखावा सब ना, हाँ मैं काम करूँ ना, किमे ना करता तू, सट भी ना करता। अर मैं तो बतेरा करूँ, तन्ने पर दिखती कोन्या। अरे, अरे। तो वा बहू दिखे जा, कहाँ वाह वाह काम करती आंगड़ है। और वा ना, इसी तै लपना उतरी से, वा नू देखा, हाँ सुसरा से ना, इब काम कर लूँ, सुसरा तो मेरी मेर लेवा है, वा से या थम्बो चाली। काम ना करे, तने जब दिक्कत है, काम करे कोई, तने जब दिक्कत है। और दूर दूर तै देख ले, कुत्ता भी दिखता होता है, न्यू कहे माणसां दिखावण खातर काम करे से। तेरे काम और हो कौन जा है, कौन करके जा है ये? जब मैं ना करूँ ना, ढीठ आ जाएंगी तेरे। कड़े तो ईंधन ले आओगी, कड़े तो सिलेंडर ले आओगी, कड़े तो चार चार टाइम नाज पाड़ेगी तू। खा जा है दोनों ओड़ा तो चौपड़ चौपड़ के घी में परांठे सेक सेक के तो। मैं तो दोनों ओड़ा तो खाऊं, तू चारों ओड़ा तो खाण लाग रहा रे। तो मेरा तो हक बना है, कमा के लाऊं हूँ। कुछ हक ना बनता, तेरा हक बना है ना, ब्याह के लेकर आए तो मेरे ती भी खवाण का बना है, उसने भूल जा है तू। तो मैं नाटूंगा जब के डट जाएगी, खाण लाग रही तू। बिना बताए लोग रसोइया में बड़ के 12-12, 1-1 बजे तू, तने सारे पीपे थोथे कर बगाए घी के, कि मैं छोड़ेगी कि ना घर में? राण दे, तेरा सबके में तो घिसड़ता हांडा है, तू नु कहे पीपे ले ले तेरे के, एक भी पीपा दिखा दे तेरा घी का ले के दिया हो तो, सुक्की रोटी खा खा गुजारा करे। अरे नून का पानी पी पी कर टाइम काढ़्या मने, तू के बूझ जागा? हाँ, ठीक से, यो नून का पानी पी पी के इतनी लालम लाल हो रही है ना, ये गलू रे फूल रे तेरे कनपटे दिखने बंद हो लिए तेरे, फुटबॉल हा कैसा मुंह हो गया तेरा, शर्म कोन्या आती? जिसका खाण लाग रही, उस पर गडरावण लाग रही, बेशरम किते की। हाँ, तू तो वो है, इल्जाम लगा देगा सबके। ये तू कहते तेरी टांट के बाल उड़े हुए भी मन्ने पाड़े हैं ना, और कर्जे में थोथा मन्ने कर रखा है तू। अरे मेरे ऊपर कर्जा कड़े से, और से तो मैं तारूंगा। बता, तेरे भाई ती, तेरे बाप ती कदे उलाहना दिया हो तो, और जो किमे भी ले रखा है लोगां का अपने व्यवहार पे ले रखा है, तेरे बाप तै है, एक चवन्नी भी के हाथ पे को थूक के भी चला जा तो व्यवहार बना रखा है मैंने, समझ गई? व्यवहार रे, हाँ। व्यवहार सारे कुत्ते बिना मूते तेरे व्यवहार पे, तू बकवास ना करे, मेरे बाप ती तो पहुंची है मन्ना, ठीक? मेरे बाप ने तन्ने ना एक बार 1000 रुपया की भी जरूरत पड़ी थी, वो भी तन्ने मेरे बाप तो मांगे थे। किसी बात करन लाग रहा तू? तो सौदा ब्याज उल्टे भी तो दे दिए थे। फिर आ गया ना, मांगे तो थे ना। हाँ, तो मांगे थे, सौदा ब्याज उल्टे मुंह पे मार दिए तेरे। ना तो जमाइया था, बटे हुआ था, कौन ब्याज लिया करे? असल में तो देखे भूल जा रहा है, तेरा बाप एक एक रकम ने न्यू कापियां में लिखे जाए, कोड बके दे रखा है, के ना दे रखा है। पलंटी दी चढ़ा दे है तेरा बाप। मेरा बाप भी माणस देख के टिक्का करया करे, उसने न्यू बेरा ना काढ़े था, 1000 के मैंने 2000 वसूल ले। हाँ, माणस देख, हाँ, माणस देख के का एक बटेऊ सही से, कौन से बटेऊ ने देख के टिक्का करेगा रे? एक का तो सो, मेरी गेला भी न्यू फड़ाई जा सा वो। या तो का अच्छा लोग है, ये बात तो भीतर में मन्ना ले ले बैठा, अक माणस देख के टिक्का रे, वे बटेऊ हो गए। का ताने राण दे, काम में दीदा ला ले, समझ गई ना? एक मारूंगा गुद्दी टप्पे खांदी जागी, जा, घरां पड़ेगी, जा, कर लेकर जा, अपना काम कर ले। जाती, आड़े रहूंगी। तो टप्पे मन्ने क्यों खवा, टप्पे तू खा लेना। तो फिर लकड़ियां मैं फूक दूंगी, इतना घणा बोला तो, हाँ, तो फालतू ना बोला, आदमी है तो इज्जत कर रही हूँ, ना तो ना तेरा हाथ उठा तो हाथ मेरा भी उठ सका है, फालतू ना बोलिए। आज तो मैंने ठाया है कोना, ठाऊंगा तो तू उठे कोना। इतनी जबान उठन लाग रही है ना, तो इतने भीतर में रख ले। इब नू बता। जो बात मैं कहना आई थी, वो सुन ले, वो बहू ना डांटेगा कि नहीं डांटेगा, मनवाओगा नहीं, उन्हें बैठ कर समझा दे आराम तै, तू अपनी सासू आगे फालतू ना बोल्या कर। बहू का कोई कसूर कोना, जाणू हूँ, सारी खोट तेरी सै। तन्ने रहणा हो इस घर में रह ले, नहीं तो बेशक ठा के झोला अपना डाका जा, तेरी कोई जरूरत नहीं। माँ, मन्ने रहणा इस घर में। तेरी छाती पर मूंग दलूंगी, ठीक सै? इतने साल काट दिए, कड़े चली जा, आड़े रहूंगी। और बता दी है, उसने समझा ले बस, बता ठीक सै, आड़े रहेगी तो इस घेर में रहेगी, नहीं घेर में रे मैं जाऊँ। हाँ तो ठीक सै, पीछे तो तू छुड़ाओगा, पर मैं कोना छोड़ूं तेरा पैंडा, ठीक सै ना? लाकड़ियां में जल के मर जाएंगी, जितना आगे तो मेरे ती के मैं भी कही तो सुन लिए, बेकार है। हाँ। हाँ बेटा, धो लिया मुंह माँ? हाँ, धो लिया माँ। मेरा भी धो दिया मुंह, मैं मानना तो। के हो गया माँ? तन्ने नू दिखे सै, घर में मेरा के हाल हो रहा, मेरी के इज्जत सै? के बात भी हुई होगी माँ, कुछ बताओ ना। अरे वो बहू कती नू हो रही सै, जणु मन्ने आज मारेगी, मेरी तो स्यामी बोले सै, हैं? और कदे न कदे हाथ भी ठा देगी भाई। जम्मा भी बोलण का नहीं बेरा, और जब मैं थोड़ी बहुत उसने कह दूँ सूं घर का काम की के भाई कोई सीधी बात, तो मेरा मां पड़ा सै। तो माँ, बालक बालक हैं, आपस में सुलट लेंगे, आपां क्यों बीच में आवां, पड़न दो ने। हाँ रे, सारा दिन तो पड़्या रहे वो भेखड़ खाने की ढाल घर का काम, क्यूकर देख लियो माँ, मैं तो बूढ़ी लुगाई काम पर जुटी रहूं, कदे रोटी पोणे, कदे कासण मांजणे, कदे लत्ते धोणे, और वो बेड पर सारा दिन वो फोन देखी जा, ये लक्षण आच्छे सैं के? ए माँ, चिंता ना करे, मैं समझा दूंगा बहू ने। तै के समझा देगा? मैं मर जाऊंगी ना जिब समझाई जाइए, कि मैं समझाऊं कोनी तू उसने, ना छोरे ने कहंदा, ना उस बहू ने कहंदा। छोरा तो अपने काम पे चला जा, उसने के कहूँ, वो तो बेचारा लाग्या रहे पूरे दिन। तो भाई इस बहू ने समझा ले, क्यों मेरे हाड माटी का मर अड़ा राखे सै, ये मेरी काम करण की उम्र सै। तो माँ, बुला ले बहू ने, मैं समझा दूंगा। देख ले भाई, तेरे तक बड़ा मानदा हो तो काम। प्रीति, ए प्रीति, ये सज्जे उठ लेगी। हाँ माँ। बेटा, तन्ने बेरा है, तेरे सासू कोनी, तेरे एक है दादा सै, इसका थोड़ा ध्यान नहीं रख सके? बेचारी बूढ़ी है, दो टाइम सेवा कर ले इसकी। बाबू, राखण तो लाग रही ध्यान है, और किस तरह राख्या करें? ये ध्यान रखा तो फिर क्यां ने कहो थी मेरे ते? बेरा कोनी, दादी तो बावली बूच हो रही है, हर बात में कमी काढी जा है। ये दादी क्यां ते बावली बूच होगी? तो सही है कहण लाग रही बाबू, सब दिन तो काम लागी रहूं, फिर भी इनके कोई गुणशान कोनी। ए बेटा, आराम ते रहा करो, प्यार प्रेम ते। हर एक बुढ़िया हमारे तो इसकी या सेवा बात आप इनने भी समझाओ ने कि घर में सुख शांति रहण दे, 24 घंटे क्या क्या करी जागी। देख ले बेटा जबान इसकी, हैं? तो या पाछे तो के कर दी होगी, इतनी बोलण लाग रही, टै, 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 बड़ा छोटा की कदर ए कोना। दादी, घणी सूधी मत बणे, सबने बेरा तू क्यूकर कानां में तो लिकड़े है। अर तै तो जमा आराम तै बोले सै, हैं? सूं सूं सप सप आली आवाज तेरी ही सै। ए बेटा, तेरा धर्म का बाप हूँ मैं, नू ना करे, प्यार ते रह लो घर में। सारां ने कमी में बस मेरी दिखे है, और किसी की दिखती ही ना। तो सवेरे बखत तो उठ के घर का काम क्यों ना करया करे? अर बहू रै सुसरा बलसर रहा क्यों ना करे? जे काम ना करूँ ने, तो तू मने जीण कोन दे। काम करूँ जब तू बसण दे रही है मने। हाँ, मैं तो गोली चलाऊं सूं, बंदूक ले रही सूं। अर तै बड़ी डरे सै, अच्छे खानदान की सै तू, जो इतनी इज्जत तै बोले, तेरा सुसरा धोरे खड़्या सै। मैं तो इज्जत ते बोलण लाग रही हूँ, जिस दिन इज्जत ते ना बोलूंगी उस दिन तमने बेरा पड़ जाएगा, उस दिन तम बोलो ही ना, सास भी ना होगा तमने। बेटा, ये बात ठीक कोना, मैं फिर समझाऊं बेटा, मत करो ऐसा काम। बाबू, सारी कमी मेरी क्यों काढण लाग रहे हो आप? माँ ने भी कहो किमे। माँ ने तो पूरी उम्र होगी धंधा पीटते, अर इब भी तम इस पर धंधा पिटवाओ हो। के समझाऊं माँ ने? माँ तो अपना काम सही करे है। इसा के धंधा फूक दिया बाबू? साबा दिन गली में हांडी जा है, उस घर ते लिकड़ी, उसमें बड़गी, साबा दिन चुगली करे है, और किमे काम कोनी माँ ने। आए, तू इतनी लाग रही लपर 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 जीभ न मारण ने, कुण सा काम टेम पे करके दे सै? तड़के की रोटी तो 2 बजे दे सै, 2 बजे वाली रोटी सांझ ने मिले सै। जे इसी भूंडी लागू ने, एक काम करो, मेरे बाबू धोरे कर दो फोन, ले जाएगी मने, तमने बेरा पाट जाएगा फिर। हाँ बस, आजकल लड़िया पता ही है मरोड़ सै, हैं, और इसे वो बाबू सै जो ले जाके नर बैठा ले बेटियां ने। कर दियो मेरे बाबू धोरे फोन, ले जाएगा मने, मन्ने भी ना रहना है उरे। ले भाई, बसावा सै ने। अरे, माँ बापां की के फूट रही सै, जो औलाद ने पैदा करे सै, उन्ने नू बेरा हो सै, थारी औलाद कौन सी किसी सै? तो माँ, इब के चारा है, आर्यन तो बताऊंगा, समझाओगा थोड़ा सा और उसने, और अपने पै तो कोई चारा ए कोनी। देख ले भाई, इस कटखाना में मेरे पै तो रहा ना जांदा। ठीक सै माँ। इस चैन के के आग लाग गई बे? यो बैग पैक कित करे था नहीं? मेरे घरां जाऊँ हूँ। क्यों? क्यों, क्या हो था? अपनी माँ धोरे रह लिए इब। घणी बड़ी बड़ी बात लगाओ हवा। लड़ाई झगड़े सबके घर में हो है। हो ही जाएंगे, मन्ने कोई मतलब ना है। तेरे ते मन्ने समझाया था कि अपनी दादी ने समझा ले, लेकिन नहीं, तू ना समझाता ना, इब मैं ना रहूँ रे एक मिनट भी। इब तमने बेरा पाट जाएगा जब इस घर ते जाऊंगी मैं। तू बात बात बैग पैक करके जाओगी के घर ते? तो उसने समझा सके तू, सारी हाण मेरे गेल पड़ी रहवा। कोई गैर कोनी पड़ता, तेरी सोच खराब हो रही है बस। हाँ, हाँ, मेरी तो सोच खराब है, ढंग की बात कह दूँ तो। तो बड़ा बूढ़ा कह भी दिया करे। तो सिर्फ मैं ही मैं दिखूं के उसने? तुम भी हो इस घर में, बाबू भी हैं, के सारी हाण बस मैं मैं दिखूं हूँ? हाँ, इससे या बात कहनी है तो कहनी है, इसके गेल पड़ना है तो पड़ना है। कोई ना, कह दिया करे। अरे यो बैग ठा के धर दे, कोन जाणा कित्ते भी। मैं ठा के ना धरूं, मन्ने कर राखी मेरे बाबू ते बात। मेरे बाबू ने कही, बेटी 1 मिनट भी मत डटिए उस घर में, अपने घर ना आ जा। के बात, तम तो नू सोचो मेरा आगे पाछे किमे सै ही कोनी, इतना बड़ा पीहर है मेरा, एक एक रैपट मारेंगे ना जब भी थारा। किसका मारेंगे रैपट? थारे मारेंगे, तुम गलती करोगे तो। क्यों मारेंगे रैपट? इसी के गलती कर दी मन्ने? गलती थारी ना हुई, गलती मेरे बाप की होगी, जो इस घर में ब्याह दी, थारा बसा दिया। जब तमने बात आ रही है, जब औरां बरगी आ जा रे, थारा ढूंढ बस जा, तमने बेरा पाट जा रे। तो फिर बसा ले, इब भी बसाण ले। तो क्यों बसाना है? किस खातर बसाना है? किसे को वो ही कोनी, तो क्यों बसाऊं? मैं तो जाऊंगी मेरे घरां, डांट ले मन्ने। कित्ते कोन जाना, इसने बैग ने तुरंत दे दे ले। मैं ना रुकूं इस घर में 1 मिनट भी, मैं तो जाऊंगी। ले इस बैग ने उड़े दे। दे राख्या है, बैग का हाथ मत लगावे, आगी ना समझ? अपने रही। अच्छी लुगाई है भाई प्रीति। देख ले, या चा सै। अरे, इसते तो बढ़िया ताता पानी पी ले। इतना दूध ल्या ल्या के धरूं सूं, गचड़ गचड़ आप पी जा सै। या चा देख कती धोण बना रखी सै अगली ने। ए बेबे, तेरी बना के तो दे दे सै, ठीक सै पी ले। वा रामू का बेटा की बहू देख ले, के सासू की खराब माटी कर राखी सै। चा की बूझे ना, पानी की बूझे ना, ठीक सै। ए, इसते तो बढ़िया ना, चा ना ही पियो ना, तो ए भलाई में रह जा। इसका भी के करे धोण का पी का ना, हैं? क्यों ताती तावली हो रही सै? पी ले जिसी मिले उसी, शांति रखा करे भीतर में। के चा बहू सै वा, घर की नौकरानी कोनी, कह के दोबारा बनवा ले ना, अच्छी लागदी तो। हाँ, इतनी भली कड़े तै आगी, वा दोबारा बना बना दे दी। या काम भी आगा आगा नू करे सै, यो सुसरा सै इसका घर में, ना या माणस नवार का पानी नहीं पीवे। यो तो शुक्र सै बड्डा छोटे की लिहाज रखे सै, अर वा भी ना हो तो के कर ले, आजकल आलियां का शर्म कोनी बेबे। मन्ने बेरा सै, क्यां की शर्म करे सै, या ना शर्म करती क्याहें की, बड्डे छोटे की शर्म कोन्या, काण कायदे की बहू कोन्या या। ठीक, मन्ने बेरा मेरी छाती पे क्यूकर रात गेरी सै। तू शांति रख के देख, फिर वा ना बदल जा तो। एक माणस कत्ती शांति राख ले, नू बता दे, हाली में मैं खींचू सूं, वा तो सर पै का जा सै। बेबे, अपने दिन काटने सै, ठीक सै, जिस तरह टूक दे ना, जुकर खा ले। ए, शांति कत्ती, शांति तो मेरी छोरी सै, समझी? कत्ती गऊ सै गऊ, सांस नहीं पाड़े, चूंकि सासू सुसरे उसका आदमी किम्मे भी बोल ले। आज ती काण कायदे तै मेरी छोरी मेरे घर न रही है, आगे भी देख ले, नुआ ने बारी सै वा। इसका के कर ले डंकनी का? वे तेरे संस्कार हैं बेबे, तन्ने अच्छी शिक्षा दे रखी अपनी छोरी ती, लेकिन इसकी माँ का के बेरा किसे संस्कार दे रखे हैं, अच्छे दे रखे हैं, बुरे दे रखे हैं। माँ बाप के संस्कार बच्चे में दिख्या करें। दिख्या करे, मन्ने तो इसमें किम्मे नहीं दिख्या। ठीक, वो कहा करे ना, अक माँ बाप के तो संस्कार बालकां में दिख जाया करे, पर देख लिए, जिसी या सै इसके माँ बाप तो बेरा लग गया मन्ने, किसे दे रखे होंगे इसमें संस्कार। कोई बात ना, अपने टाबर बढ़िया सै बेबे, अब दूसरा का बालक रखना हंसी खेल को। माँ। प्रीति, के बात है? हैं? के बात होगी? क्यां ती रोवे है? बैठ, बैठ। कौन आया? किसकी गैल आई है तू? हैं? पटेऊ ना आया? के बात होगी? रो। राम राम भाभी। क्यों रो हो? के बात होगी? उनने मेरे गेल मार पिटाई करी है और इतने दिन हो गए, बहुत घणी दुखी कर रखी हूँ माँ। फिर तन्ने पहला फोन करके क्यों ना फूकी अक तन्ने दुखी कर रहे हैं? सुसरे की पां पै पादर नहीं पाड़ दियो तो मन्ने कह दे तू। इस घर का बटेऊ है वो, के बोलने लाग रही है? पहला अगला की भी तो बात सुननी पड़ेगी, यूं ही तू गाल देने लाग जा। आ, डट जा देवी, तन्ने ना भागवान मिल रहे सां हम, जब तेरी जबान लपर लपर चाले सै, ठीक? इसमें देख ले, आज भी या आई है ना, जब भी इतनी बुराई ना करती, नुआ तो कही सै, अक ना मेरा मारे हैं। आ तो घर की बड्डी है तू, बालकां में किमे बात होई है तो बैठा के समझावांगे, क्यों भी चाची? शांति राख, तू बहू गेल ना लड़े, तू छोरी ने संभाल। मैं देख जीजी, इससे की मेर मन्ना बोला तू। मैं तो माँ कती काकर की ढाल तेरी आंख में रड़कूं, पर इब का बात मेरी कोन्या, तेरी छोरी का सासरे की सै। शांति तै काम लेगी ना, जब ये काम चलेगा। कोई बात ना बेटी, तू चुप हो जा। क्यां ती चुप हो जा? या इतने दिन में आई सै, इसका दुख सुख बूझण के बजाय थम आंदे, थम सासू बहू लड़न लाग गई। छोरी का तो हाल देख ले के हाल हो रहा सै। लाख नाग, और चली गई ना इब। ये काम सै इसके शुरू दिन तै, ठीक? कोनी मानना, शांति रख, संभाल इसने। पूछ छोरी तै दुख सुख की। और के कही है उनने, हैं? माँ, इतने दिन हो गए, रोज दुखी राखै है, लेकिन मन्नै थारे तै न्यू ही ना बताई कि थारै टेंशन होगी, लेकिन नहीं, इब तो पाणी सर के ऊपर तक आया। वो तो देख लिया ना, अक दबते नै दाब्या ए करें, ठीक? तू पहला मेरे तै बता दे है ना, तो देख ले। चल कोई बात ना, छोड़, इब आगी ना, आड़े रह। अरे लेण भी आऊंगा, फोन भी करेंगे ना, नाक तै लकीर नहीं खिंचवा दी ना, तो पुष्पा मन्नै के कह दे। पहले आगला तै सुथरी बात करिए, आगला तै पूछिए, ताछिए, के बेरा अपनी बेटी गलती हो। ए पागल है के, क्यां में गलती होगी? तू तो है ना जो बहू की भाषा बोलण लग रही जीजी। लड़ाई नहीं करया करे हैं सारी चीजां में, तो तावली होई रह 24 घंटे। होऊं क्यों ना, छोरी का सवाल सै, घरां बैठा दी उननै, हैं? वे असली डीसी लाग रहे हैं के? मेरी छोरी का जुकर चाहेंगे उकर मारेंगे वे। छोड़ूं कोन्या, थाने तहसीलां चढ़ जाएंगी, पर नाक रगड़वाऊंगी आगले की सुसरे की। आते तो ऊपरले पैड़े चढ़ जा पहले। चढ़ूं क्यों ना, चढ़ूं क्यों ना, नू बता दे तू, हैं? पेट तै जाम रखी सै या? सासू धोरै फोन मिला और पूछ। क्यां ती? मन्नै क्यां में गरज सै उनकी? आप मिलाऊंगे सुसरे, फोन मिलाणा होगा तै। मेरी छोरी मेरे घर ना आगी, मन्नै बोझ कोन्या। ठीक सै बेबे, तन्नै जो करणा है वो करणा। समझाया तो तू राम की भी ना मानै बेबे, मैं तो या चाली अपणे घर। जीजी, आपां मारे सुरग दिख्या करे, मेरी छोरी के ऊपर जो उननै करी सै ना अत्याचार, उनके मैं का सबके मैं काढूंगी, ठीक? अपना बेटी चिंता ना करे, ठीक सै, सब किमे सही हो जाएगा। सही ना होगा ना तो मैं कर जाणू हूँ, ठीक? देख ले, हरामजादी नू कह के लिकड़ी थी, अक चाह पाणी ल्याऊं हूँ, सुहाण कोन्या तेरी, वा इब भी मन्नै बेरा खटेबे घाल लगी। बस तू चिंता ना करे, इब नू बता दे के खाओगी, वो मैं बनाऊंगी। माँ। अरे हाँ बेटा। अरे बहू नै कहिए रोटी घाल देगी। बेटा, बहू तो गई टंडीरा ठा के नै, कड़ा बवासा साड़ै। या तो बेइज्जती करा दी माँ फिर। अर मन्नै तो घर का इतना काम हो रहा बेटा, इब तो मेरे पै तो रोटी बणी कोनी सै। एक काम कर ले, वा इब्बे गई सै, मन्नै बतेरे हाथ पां जोड़े, छोरे नै भी जोड़े, पर मानी कोन्या। अर इब वा पहुंची ए होगी, तू जा, अर उसके बाप नै समझा, अर बेटा उसनै लिया। बहू बिना के घर में काम चालै सै? तू माँ इब तो गई है तो जाण दे, 2-3 दिन रह लेण दे, उसका भी मन हल्का हो जाएगा। अरे बेटा, काम कोन चालै, अर बिगड़ी होड़ी बात सै ना, तुरंत संभाल दे तो संभल जाया करे, अर लेट होया पाछै वा जमा ना संभल्या करे सै, अर ना वा मानण आली, वा तो पीहर के उलाहणे दे सै, मेरे बाप का न्यू, मेरे बाप का न्यू, मेरी माँ न्यू, अर आड़ै के भूखी राखूं सूं मैं। ए माँ, फिर भी रह लेण दे 2-3 दिन, किम्मे बात कोनी, आपां चला लेंगे काम। तो किम्मे मदद मैं कर दूंगा काम में। तो बेटा, एक काम कर ले, किमे फोन फान तो कर दे उसका बाप के धोरै, अक कोई इसी बात कोनी ना, छोटी छोटी बातां पर रूसै सै या, के बेरा वो समझा दे। फोन कोनी करूँ माँ मैं, जाके आऊंगा और उसनै अच्छी तरह समझा के आऊंगा। अर तेरी बेटी ये कुकर्म करे है। अरे बेटा, अच्छे कर्म होंदे तो तेरी ये बहू बच जा, वा मरया पाछै मेरी तो जिंदगी ए खराब होगी। अरे, इब इस उम्र में मेरे पै घर का धंधा बणा सै, अर फेर भी उसके सारे डठोरे भी ओटदी, अर आगे आगे काम भी करदी, पर वा तो जमा समझी ए कोन्या नकटी। देख माँ, वा तो चली गई, इब गाम में मेरी बेइज्जती करेंगे लोग। बेटा, न्यू कहा करें हैं, नागा माणस आज्या भुगतणा पड़या करे सै, जाणा तो आपां नै पड़ेगा। इब तड़कै थाणे तहसील किमे हो जाएंगे जिब भी चक्कर काटांगे। किम्मे थाणे तहसील ना हो माँ, मैं जा आऊंगा और अच्छी दाव समझा के आऊंगा, तसल्ली तै चौधरी साहब नै। ठीक सै बेटा, मैं सेकूं हूँ रोटी, तू बैठ दो घड़ी। ठीक सै माँ। कितना ए काम कर लियो, गुण स्यान तो इस ढूंढ में किसे का है कोनी। सारा दिन आगे पीछे हांडो, फेर न्यारे बिचार रह जावे न्यारे इनके। के बात हो रही है? कुकर छोह में हो रही है? छोह में ना हूँ तो के करूँ, जश्न मना ली हूँ, हैं? पर धूप में बीमार नहीं हो जाएगी? शाम नै कर लेंदी हो काम तो। फिर किसका फर्क पड़ा है मेरी बीमारी तै अर थारी तै? किमे बात भी होगी, बोल ले, क्यों जलेबी बनाण लाग री बातां की? मैं किते ना हलवाई पाकती, ठीक सै, सीधे माथे बोलणा हो तो बोले ना, काम लाग रही हूँ अपणे, लगी रहने दे। हाँ, तो बात बता, के सै? तन्नै नहीं बेरा के हो रहा है? दिखण लाग रहा है मन्नै तो। इतनी एक बात बता, या तेरी माँ काढ के दोफार मन्नै तो बाहर है, अक यो कूणा साफ कोन करया है, यो बगड़ कोन्या बाहरया, यो नू कोन्या करया, आप भीतर बड़ के सो जावा। मेरे भी हाड़ मास है, लोह की ना बण रही मन्नै भी, धूप गर्मी सब किमे लागै सै। तू भी दो घड़ी भीतर आराम कर लिया कर, तेरे तै कौन नाटै है? हाँ, तेरी माँ बिना आराम करे ना बसण दे रही। असल मेरी तो छोड़, मन्नै तो आदत हो रही है, मन्नै तो बेरा पाट लिया, मेरी किस्मत इसी है। तेरी भाण क्यों घर उजाड़ा उसका तेरी माँ? छाती कै लगा ली वा। क्यों? नू पूछियो बेटी, तेरी के गलती थी, अर आगले की के गलती है? मन्नै ये दो बात कही तो उसनै भूंडी लाग गई। देखण तो मन्ने भी लाग रहा है, माँ के करण लाग रही है। एक बात नू बता, माँ का के बना था, समझाण का बनता होगा ना। नू बता, धणी बीर के बीच में 70 लड़ाई हुई है, ये नू थोड़ी है कि बैग ठा के अपना घर आ जा। जब ये तो तेरी माँ की नजर में तो वाए छोरी संस्कारी है जो अपना बैग ठा के घर आ जा। ये मैं बैग ठा के ना जांदी तो मेरी कितनी कदर कर ले है। अरे एक बात बताऊं स्याणा, ये तेरी माँ जो हंसी मजाक की बात ला रही है ना, ऐंठ कर रही, अक नाक तै मैं तो नकचीर कटवा दूंगी। आज का टेम पे कोई ना काढ़े नाक तै नकचीर। मन्ने सारी बातां का बेरा है, अर किम्मे बात कोनी, ला इसमें इसका तलाक करवा दी हांडेगी। आ फिर क्या हो जाएगा? फिर घणे इज्जत के झंडे बन जाएंगे के? अक छोरी ने भाई तलाक दिवा दिया और घरां बैठा ली। तो मैं के बोलूँ इनू तां? अरे भला कोई कोना। ठीक है, नू सोच दे भाई, अगला की गलती है। सारा दिन तेरी माँ के फोन बाज्या करते हैं, क्या गारंटी है कि इसने उल्टी शिक्षा ना दी होगी? अपने विचार छोरी ते दिए हैं, ये विचार ना चाल्या। के करना आखिर, मन्ने नू बता दे खाली, के कर सकां आपां? करना तो पड़ेगा भी नहीं। ये के हैं, ये तो को साल के हैं, पाछे जिम्मेदारी अपनी बना, रिश्तेदारी अपनी निभानी है वा। मैं सारी बात समझ गया तेरी, नाटता कोनी मैं क्या बात ने भी। बस तू बीच में मत ना बोलिए, तू बहुत मेरे लेके आया करे, जब भी मेरा मारण चढ़ जा तू। अरे मैं को, इब नू बता, घरां तू लड़ाई करेगी, माँ गैल धमकाऊं भी कोनी के बे। मेरा सींग ना उगरे स्याणा। मन्ने भी शर्म सी आवे, पड़ोसी नू देखे हैं। बता दे रे, सौ बातां के एक सींग ना उगरे। कदे तो है ना पैर की जूती भी बोला, कदे तो चीखेगी पैर काटेगी वा, सारा दिन सुनूंगी तो कुया कुया जवाब लेकर अरे मेरे तो नू सै, माँ छोह में तू हलेमी खैंच ले, इसी कोई बात थोड़ी होया करे यार। घर परिवार में चाल्या करे लड़ाई झगड़े, सबके चाले हैं, अपने न्यारे थोड़ी हैं। खैंच राखी मन्ने तो हलेमी, खैंच ली ना फिर बस क्या करे। हाँ तो ठीक सै, ये बाहण ने समझाऊं, मैं नू कहते बाहण ने समझानी है। रहण दे, तू क्यों बीच में पड़ा है? नू कह देंगे भाई ने सुहांदी कोनी, मैं आपे देख लूं। मैं ऊं भी इनकी नजर में भूंडी हूँ, थोड़ी और बन लूंगी। इस डर तै ना समझाई मैंने। बस तो ना समझाइयो, तो मैं आप देख लूंगी मैं। ठीक सै, तो आजा भीतर ने आजा, कड़े गर्मी में दुखी हो रही है, आजा। नींबू लिया हो ना, नींबू पानी बना लेंगे, इतना मैं पाड़ू हूँ। यो पाड़ना मन्ने है। हाँ, तो बना लेंगे, भीतर तो चाल, सांह पड़वा दूंगा मैं, खड़ी हो, आजा। शर्म कर लिया कर, तेरी माँ देख ले। कौन देखे है? हाँ। टोलियां पे चढ़ रहे माणस ने। ना क्या ने? मन्ने यो ए काम कोन्या सै, जो काम तू कह देगी मैं वो करता हांडूंगा, तेरा गुलाम कोन्या। एक तार राख तै मैं ना करूँ फोन। वो तो मन्ने भी बेरा है, तन्ने कदे मेरी कही होड़ी तो करी ए कोन्या, जब कर ले ना तो आज ती तो अंबर में तै पानी पीवै तू। सुथरे काम तन्ने करने कोन्या आंते, रिश्ते बनाया करे, बचाए रखा रे, तोड़ा नहीं करते हैं रिश्ते। अरे बचाण ती तन्ने कहूँ, के बचाऊँ उस रिश्ते का, जड़ै छोरी सुखी ए कोन्या। अरे उसके रैपटे रैपटे मार मार के उसके दिन बितवाण लाग रहे हैं वे, हैं? और तू नू कह है कि मैं उन तै बात नहीं करूँ। मैं नू कोई बिचौले धोरै फोन कर, उनने गाल बक। क्यों, बिचौलिया का के कसूर सै? बसवा दिया, रिश्ता जुड़वा दिया, बिचौलिया कसूर सै? बसाना ना बसाना तेरी छोरी का काम सै। वो नू कान्ना ने ठोके रहेगी ना, दवा कती उसका काम है, अपनी ससुराल में कती जी ना लागे। वाह। अपने कैसी बना ली तन्ने भर भर के। वाह, वाह, ताली पीटूं तेरी तो इस बात पे। जड़ै बहू का रोला हुआ ना, तो तू फट दे ने बहू के मेर ले। अरे छोरी की बात आ रही तो छोरी की मेर ना आती तन्ने, क्या थी? बहू का ना तू देखती कोन्या, बहू ने तू रोज कटवा दे है, पिटवा दे है। यो छोरा, उसने 24 घंटे ताशे रखे, बाल पकड़ के भीत के लाई रखे, उसने हमेशा कोडो थप्पड़ मार दे है। ये बिना मुंह या तो अपने घर में ना करा कर तू। हाँ, ना जाती। इन्हें तो भले माणस मिल रहे हैं, ना लात मारूं तो अब बाहर पावे। तेरा ठीक है। भलाई का तेरे के लाग रहा है? तू कितने ते भी भली कोने कदे नू मैं तू तो सै ना, तू तो सै ना। अरे मैं सूं जब यो घर डटरिया ना तो कदे का पानी में जा ले। राण दे तू, राण दे। हाँ। अपने सिर पे भांडा ना फोड़ा कर तू, सब क्या है का, मैं अरे तन्ने के जरूरत थी फिर? सब क्या मैं तू अरे सत्यानाशन, तन्ने के जरूरत थी जब इनका घर बिगड़वाउन के चक्कर में छोरी ने क्या ते लेके आओ थी अड़े? अरे मैं क्यों लेके आई हूँ? मैं क्यों लेके आई हूँ? अगला ने मारपीट का तार रखी है, तो अपनी छोरी की हामी भी ना भरूं मैं? तो तन्ने, तू ही लाई सै, तन्ने बात इसी कही, अगली उड़े फालतू बोले, पिट कर अपने घर बैठी। ये ना बकवाद मना करे, मैं तेरे ते 1 घंटे की नू कह तो फोन कर ले, बात कर ले, आगला तक कर ले बात। और जो कहूँ है ना, कहता आर पार करके ना मान जा इस बात ने। इसी आर पार करनी थी ना, अरे तो 30 साल पहले कर दूंगा मैं। आज वो दिन देखना ना पड़े। क्या तै इतनी लंबी कहानी खींचू था तेरी गेल्या, आज ती झेल रहा हूँ तने, आज ती दुख दे रही है तू मने। बात छोरी की सै, तू अपने रिश्ते ने बीच में घुसड़न लाग रहा। मैं अपनी आर पार की ना कहता, हाँ तेरे जी में ना, तो ये छोरी का सुलटा के ना बेशक आर पार कर लिए, मैं अपनी छोरी ने लेकर किते और बस जाएंगी बस। हाँ, सुलटा रखा है मैंने। अरे बाकी न्यू बसण बसण के ये ड्रामे मत करया कर। क्या है, किसने दे है ये धमकी? तू क्या है? तो चली जाए तू आज थी। हाँ, तू ना डिगाड़े तो कती भी। तू मेरा जी लेके जागी इस घर में के। जा, क्यों जा? तेरी छाती पे बैठूंगी नू है। अरे उस तै बात कर ले, छोरी अगर बसवा तो बसवा दे, अर मैं तन्ने कहूँ, मैं मेरी छोरी ने उड़े भेजूँ कोन्या, उन तै फोन पर बात कर ले। मैं किसे तै बात ना करूँ, अगली दो चार दिन रहेगी, इतने रह लेगी, क्या फिर अगला फोन आ लेगा, नहीं तो वो अगले आप आ लेंगे। उनके आए पाछे मैं अपने आप देख लूंगा के बात करनी है के ना। मर्द माणसां गेल्या बतलावण की बात सै, तेरी गेल्या के थूक बिलाऊं सूं मैं। हाँ, तो तू या तो बात कहूँ ना, मेरे गेला थूक पे लाण के तै बढ़िया उन तै बात कर ले तू। फेर आड़े मेरे धोरे के अंडे देण आई थी? जा तड़ै अपना काम करे, मेरी गेला क्यों बात करे फालतू? अंडे तो मन्ने जितने देने थे उतने दे दिए, ठीक है? फालतू की तो कोई कोशिश है भी कोना। तू जा नीचे और उस तै फोन पे बात कर ले, जा। मैं नीचे कोना जानता, मैं अपना काम संभालूं। टंकी में पानी तेरी माँ लोग चढ़ावैगा के? पानी नहीं चाहिएगा के? मेरी माँ के लोग क्यों आवैगा? है मेरा खसमड़ा तू रहा, तू देख ले ना। तो देखण लाग रहा मैं खसमड़ी, जा। क्यां तै मेरे सर के ऊपर खड़ी रहा करे तू 24 घंटे? बस लेण दे मन्ने, जी लेण दे। क्यां तै पाछे पड़ रही सै, भी भां भां करती जाण लाग रही इंजन की तरियां, फट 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 फट। माँ, किमे खाण खातर बना दे ना, बहुत जोर की भूख लाग रही है। तेरी भाभी ने कह दे, मेरे तो हो रहा पायां में दर्द, और चूल्हे पे आग बालनी पड़ेगी, सिलेंडर हो रहा खत्म, और आग बालनी मेरे बस की कोन्या। मार ले रुक्का, कड़ै सै वा? कही थी भाभी तो नाटगी, बोली बना लो और खा लो। के कहूँ फिर? नाटगी? हाँ। उसकी इतनी हिम्मत किस तरह होगी? सै कित वा? भीतर है। शालू, ए शालू, ए पायां कै मेहंदी लाग रही है के? गचड़ गचड़ आराम आराम तै चालण लाग रही। तेरे तै इसने रोटी कही होगी। फुल स्टॉप कोना लाग रहा माँ। वो तो लागे भी कोना, क्यों सपने ले रही है? फिर किसे माणस ने दो घड़ी आराम भी करण दिया करो, सारा दिन रुक्का पुकारो ही रखे। करे के तू आराम करे जा बेड पर पड़ी। अरे तेरे तै नू कही थी छोरी ने, रोटी घाल दे तो दो टूक ना दिए जाते के? भारी होगी तेरे ऊपर। एक बात बताऊं, थारा सारा कुणबा खातर मेरे बाप ने मैं नौकर ना छोड़ रखी आड़े। जी करेगा उतना काम मैं करूंगी। तेरी छोरी इतना झोला ठा लिया था, मैं इस घर में रह रही हूँ, बड़ी बात सै। तू तो भागां आली है, इस घर में रह रही है ना, तेरे भी लात लागे ना, तेरा अक्ल ठिकाणा आ जा। सात फेरे में बैठी थी, उन दिन फूट लिए थे मेरे तो। फिर घणी सी राजी कोना। तो अपने बाप के क्यों ना रही फिर? क्यों रहूं? फिर फूट गए थे तो रह लेती उड़े। लाख 18 ला रखे हैं, ठीक सै। 18 लाख, 18 रुपये लाख राजी कोन्या। किस बात के ऊपर फै पड़ी तू, भगवान? बाबू, मन्ने एक बात बताओ, जीजी ने आए कै दिन हो गए, एक काम का भी हाथ ना लगाती, सारा आगा का काम करूँ, फिर इनकी सुनूं, क्यों भाई, मेरा जी कोन्या? हाँ, तो फिर के बात होगी बेटी? घर में जितने माणस हैं, रल मिल के सारे काम करया करे, कोई किम्मे कर दे, कोई किम्मे। अर तड़के लाग गए, तू सांझ हो जाए, एक आधा काम या छोरी डगा ले। ए बेटी, तू कर ले एक आधा काम। क्यां ती कर ले, हैं? अरे, अपने सासरे में करया ना करती के? सासरे में भाभी का फर्ज हो रहा है नणद ती किमे करके देण का, ठीक है? वो इसके बस की कोन्या। मेरी बात सुनो, मेरा बस का किमे कोना, मैं भी तेरी छोरी की ढाल अपना ठाऊंगी झोला इब, ठीक सै? फिर देखूंगी इस घर में कौन काम करेगा। हाँ, फिर तो चाली आड़े तुम औरां ने। हाँ, तो लिकड़ ले। इब कौन सा सुख सै मन्ने तेरा? वो भी सुख कोन्या। ठीक है। चौधरी साहब, राम राम। हाँ, राम राम, राम राम जी। राम राम जी। और ठीक सो? बढ़िया। अच्छा, ठीक सै। ठीक सै बेटी, निपटा लो अपना काम धाम। मैं न्यू कहूँ था, वहाँ चौधरी साहब, के बात हो रही है घर में? कोई बात, कोई तनातनी चाल रही है के उड़े परले खाने? ना, इसी कोई बात कोनी हो रही। आपने के बेरा कोनी? बेरा क्यों ना? फिर के बात सै इसी? कोई जो थारे हो रहा है ना, वही उड़े हो रहा है। तो फिर म्हारी छोरी की कोई गलती हो तो वा बताओ साहब। गलती की? म्हारा छोटा सा परिवार है, तीन पीढ़ी का। माँ सै एक, वा छोरा है और मैं हूँ, उसमें भी इसका काम करते हैं रोला है। बता बेटी, के कहण लाग रहे सैं ये? तेरे मुंह पे सै? बाबू झूठ बोलण लाग रहे, सारी हाण मैं ही काम करूं, फिर भी गेल लागे रहे। मेरे जी कोनी के, जी दुखी ना पाओ मेरा। तू कै दिन तै आड़े आई बैठी सै, इब के उड़े काम कोन्या होता? तू ना गई थी उड़े, जब के काम ना होया करता? तो सास बहुआं का ये तो रोना है, या करया करती, तासे गई ना उसने। ठीक है, तेरे काम सैं ये सारे के सारे, तू इस छोरी ने भरे जा सै। हाँ, मैं और जाए छोरी आड़े आण के बैठ गई। बेटी, एक बात बताऊं, 32 साल हो लिए तेरी माँ अपना बसाए बैठी है, तू क्यां तै अपना कोन्या बसाती? बुढ़ापे में तेरा घर, तेरा परिवार काम आवैगा। एक बात बता, हाँ तो तू आड़े आण बैठी, कोई बात ना, मैं कै दिन का हूँ, जिस दिन मैं पां पसार गया ना बेटी, उस दिन तेरा भाई भाभी कोई किसे का ना सै, तू इन्हें काम बताण लाग रही, तड़के ने तेरा भाई ने भूंडी भी लागेगी तू। तू मीठी मीठी लपोसे लागे, छोरी दाबण लाग रहा है। बेटी, इसकी बात मन ना आवे। तू आराम से ठाट तेरा लाग रही है। ठीक है। क्यां तै इसका घर उजाड़े है? न्यू कोन देखते कि कोई उम्मीद लेकर आ रहे होंगे। फालतू में ना बोला, कानां में ना लिकड़े तू। ठीक सै, मैं जो इन्हें पट्टी पढ़ा लूं, ठीक पढ़ा लाग रही हूँ। मन्ने बेरा ये किसे सै, किसे ना। बात ना ठीक सै। कोई ब्याह भी ना करेगा, अच्छा देख लिए, तलाक करवा के। हाँ, ब्याह करवा दे तू इसका पहला। डट जा बेटा, डट जा, देख मैं बोलण लाग रहा हूँ, मैं करूंगा फैसला। आप भी मानियो जी मेरी बात। बेटी, साची बता, चौधरी साहब आड़े खड़े हैं, मैं भी आड़े खड़ा हूँ। तेरी माँ ने एक ओड़ ने, मन्ने एक ओड़ ने ठा के टेक दे, अपने मन की बता, कहती हो तेरा तलाक करा दूंगा। और बोल, तेरा भीतरला के कहे, जा बता। सै राजी तलाक करवा के? असल में बेटी, हाँ, तने बेरा सै उड़े डांगर ना, ढोर ना, दुराणी ना, जेठाणी ना, सब क्यां की तो उड़े मौज सै। ज्यादा तने बात आ रही है, अपनी माँ की सुणना छोड़ दे और बता, जै कहती हो और तो तने गेल घाल दूं, और जै कहती हो और तो तने आड़े राख लियो उम्र भर के नाम की ने। ना बाबू, मैं के ना ना करण लाग रही है तू, हैं? ये थोड़ी देर पहले तो न्यू कहती मैं आड़े रहूंगी, ये बातां के पग फेरे में आ गई तू तो। माँ, तेरे तो करड़ा काम हो गया। चुप हो जा, कई दिन हो गए, कई दिन हो गए हैं तेरी सुनते, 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 सुनते मन्ने। तू छोरी का मन ना उजाड़े। मैं छोरी का उजाड़ता कोन्या, मैं बसाया चाहूँ हूँ। आज या छोरी बोल पड़ी ना अपने राह की, अक्सर की इसने बात कह दी, जब तेरी खाल चढ़न लाग गई। क्यों? क्यां तै इसका ढूंढ क्यों ना बस लेने देती तू? किसी माँ सै, क्यों इसकी दुश्मन बनी बैठी सै तू? हाथ जोड़ूं सूं साहब, या मेरे घर की कलह है ना, या मैं जिम्मेदार सूं किते न किते, लेकिन जी मेरी बेटी कहण लाग रही सै आगे तै या कोई गलती नहीं करेगी, अपनी माँ की कुछ नहीं सुनेगी जी। आज की मेरी और मेरी बेटी की माफी दे दो। चौधरी साहब, जो है इसका ही है वो सब कुछ। हाँ बाबू, सही कहण लाग रहे हैं, गलती मेरी ही थी। मैं ही धक्के तै कलेश कराया करती, और वे तो मन्ने बहुत सोहनी ढाल राख्या करते। ठीक सै बेटी, तेरे समझ में आ गई। जा, अपना सामान बांध ले और अपनी जान की तैयारी कर। जा, शाबाश, जा भीतर। भागवान, तू भी जा, किमे बना खा ले, जा। वो बहू ने कह दे किमे साग सब्जी तैयार कर दे।